नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर वैशाली। मरवा में बैठी पापा कैला बिहान हो। मरवा में बैठी पापा कैला बिहान हो। बेटिया बिसरल पापा, बेटिया बिसरल पापा होते कन्यादान हो। बेटिया बिसरल पापा होते कन्यादान हो। Mixed by Krishna Digital Recording Studio, Hajipur, Vaishali। बेटिया बिसरल पापा होते कन्यादान हो। बचपन से पाली पोसी कैला से आन हो। भेजा तार घरवा जवन बाटे अनजान हो। बचपन से पाली पोसी कैला से आन हो। भेजा तार घरवा जवन बाटे अनजान हो। हमरे में बसे जब तोहर परान हो। हमरे में बसे जब तोहर परान हो। तब काहे कैला पापा, तब काहे कैला पापा बेटी कन्यादान हो। तब काहे कैला पापा बेटी कन्यादान हो। Mixed by Krishna Digital Recording Studio, Hajipur, Vaishali। बेटिया बिसरल पापा होते कन्यादान हो। दुआरा पर बैठी के रोवेली माई। घरवा में जाके देखा रोवे भौजाई। दुआरा पर बैठी के रोवेली माई। घरवा में जाके देखा रोवे भौजाई। अंगना के हम ही जब रही तोर चान हो। अंगना के हम ही जब रही सोना चान हो। तब काहे